रायगढ़ जिला के अंतर्गत सारंगढ़ क्षेत्र म पूर्व जिला पंचायत अध्यक्ष अउ क्षेत्र के चर्चित पाखड़ कांड के आरोपी अजेश अग्रवाल के ऊपर राज्य सरकार के मनरेगा योजना के तहत गौठान निर्माण बर ग्राम पंचायत सालर ल 19 लाख स्वीकृत करे गए रहिस हे। जिहां सरकारी जमीन ल सरपंच, सचिव, पटवारी मिलके गौठान बर चिन्हांकित करके ग्राम पंचायत म कार्य ल शुरू करिन। ये निर्माण कार्य ले नाराज पूर्व जिला पंचायत अध्यक्ष के द्वारा चिन्हांकित जगह म गौठान निर्माण ल बंद करवा दिए गइस अउ वो जगह ल ओखर निजी जगह हे कहिके सबो काम करइया मजदूर मन ल उहां ले भगा दिए गइस। कांग्रेस के धाकड़ नेता अउ जिला कांग्रेस अध्यक्ष अरुण मालाकार के जनपद क्षेत्र म ये सब होए ले क्षेत्रवासी मन म दहशत के माहौल हे। जनपद सीईओ ये मामला म तहसीलदार ल पत्र लिख के सीमांकन बर कहे हे, ताकि मामला ह स्पष्ट हो जाए। अब ये देखे वाला बात होही कि महीना भर बीत जाए के बाद भी कुछ कार्रवाई होथे या फिर नहीं। हमर ग्राम पंचायत सालर के शासकीय जमीन का कैसे का गोठान बर जगह दे रहिन और पटवारी और कुछ ग्राम के आदमी आ करके यहाँ बताए रहिन कि हर गौशाला बनही करके, तो एहर सीईओ द्वारा चिन्हांकित दे रहिन, तेला हमन काम चालू करवात रहेन, तो पूर्व अध्यक्ष हर जिला पंचायत के अजेश अग्रवाल द्वारा एला बंद करवा दिसे। ओकर चलते कार्य हर रुक गए हे और हमन सीईओ मन ठा आवेदन दे दे हन। ये ग्राम पंचायत सालर के ये सरकारी जमीन हे करके पटवारी मन बता रहिन, जोन ल कि हमन पंचायत प्रस्ताव करके गोठान बनाए के शुरू करत रहेन, तो कार्य ल शुरू करे रहेन कि तहाँ हमर के जो जिला पंचायत अध्यक्ष हैं, पूर्व अध्यक्ष, ओकर द्वारा यह मोर निजी के जमीन हे कह के काम ल बंद कर दिए गिस कि तुमन काम ल करवाहा तो तहसीलदार से सीमांकन करवा ला, और तुमन पटवारी द्वारा नपवाए हा तो मोला नहीं बलाए रहा, यह मोर जमीन में कार्य ल भी नहीं शुरू कर करके बंद करवा दिए गए। गौठान के लागत कितना रहिस? गौठान के लागत हर 40 लाख करीब के रहिस। सीईओ जनपद पंचायत सारंगढ़ से एक पत्र प्राप्त हुआ था, उसमें उल्लेख किया गया था कि सालर में जो गौठान बन रहा है उसमें व्यवधान उत्पन्न हो रहे करके, और उसके संबंध में मैंने पटवारी को भेजा है कि उसका पूर्व में चिन्हांकित करो करके, और चिन्हांकित करने के बाद में यदि वो शासकीय ज़मीन होगा और किसी का अतिक्रमण होगा तो उससे अतिक्रमण हटाया जाएगा।